तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। पंडित जवाहरलाल नेहरू ला 14 नवंबर के दिन ही काबर बहुत ज़्यादा याद करे जाथे, तेकर कहानी आप मन पूरा देखव। और हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होइहा, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू और बेल आइकन ला प्रेस कर लूहू। 14 नवंबर के पंडित जवाहरलाल नेहरू के जन्मदिन रहिस, जेकर सेतिर पूरा भारत ह ओकर श्रद्धांजलि करथे और ओकर प्रेम बच्चा मन के लिए बहुत अच्छा रथे। पंडित जवाहरलाल नेहरू ह हमर भारत के प्रथम प्रधानमंत्री रहिस, जेकर सेतिर पंडित जवाहरलाल नेहरू ह सबसे ज़्यादा बच्चा मन ला खुश करय और जगह-जगह स्कूल मन म ओहा खीर, पूड़ी और दूध आदि खाना बहुत सारा ओहा हर स्कूल म प्रदान करे हे, जेकर सेतिर आज भी वो प्रथा ह चलत आत हे। पंडित जवाहरलाल नेहरू के 14 नवंबर के बहुत याद करे जाथे, तेकर सेतिर ओला श्रद्धांजलि 14 नवंबर के ही दे जाथे। पंडित जवाहरलाल नेहरू के प्रथा अभी ला चलत आत हे और हर वर्ष 14 नवंबर के हमर पंडित जवाहरलाल नेहरू ला ओकर पूरा याद करे जाथे और 14 नवंबर के ही ओला बहुत सारा ज्ञान भी प्राप्त हमन ला होथे और बच्चा मन के लिए बहुत अच्छा स्वाभिमान के रूप म पंडित जवाहरलाल नेहरू ह प्रदान करे गे हे और हमर प्रथम प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू जी ला कहे जाथे और बहुत बड़े हो चुके हे। बच्चा मन ला बहुत अति प्रेम निछावर करथे पंडित जवाहरलाल नेहरू ह, जेकर सेतिर हमन ओला चाचा नेहरू के नाम से जाने जाथे। पंडित जवाहरलाल नेहरू जी हमर बहुत बड़े स्वाभिमान ए। अगर हमर वीडियो अच्छा लागिस होही त हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लूहू और बेल आइकन ला प्रेस कर लेवा। जब भी हमन वीडियो डालबो, आप मन ला नोटिफिकेशन पहुंच जाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।